भगवान, मोर दू झन बछरू हवय, तेला कइसे पोसूं? तें ह तो मोर बिगाड़ दे हस भगवान, मोरे नहीं, सब भाई मन के तें ह बिगाड़ बना दे हस भगवान। पानी गिरा के पूरा खेत में चोरो बोरो हो गे। तोर संग बंधा जाही पीरित के डोरी रे, ए मोर मन मोहनी। ए मोर 32 बेटा, ए 32 बेटा, नइ हस का घर में गा? सुन तो मोर बेटा। महूं ह कुकुर बिलाई कस चिल्लाथंव गा, एकदम दुवारी पार ला थोड़ा अंदर जाके चिल्लाथंव, तभे सुनही। ए 32 बेटा, नइ हस का तनिक, कहाँ हस गा? थोड़ी सा तोर से काम हवय 32 बेटा, निकल ना बाहर बेटा, तोरे जगह मिले बर आए हंव गा। या काकी हा कइसे सबेरे सबेरे मोर जगह आ गे हवय गा? ए काकी, मैं पीछे कुती हवंव वो, एती देख वो काकी। ए, देखे, मैं हा कस कस के टोंटा कावत ला, पिरावत ला, चिल्लावत हंव, 32 बेटा, कहाँ हस रे? कहाँ हस? कहिके, ये देखे, देखा मोर पीछे म बेटा, तोरे से काम रिहिस बेटा। काय काम लेके आ गे हस काकी, तें ह बड़े बींचे ला, मोला समझ नइ आवत हे। एकदम काहीं हो गे का काकी, घर कुरिया म लड़ाई झगड़ा छिड़ गे का? हैं, डोडो भाई ह काहीं थोड़े करत हवय ते मो? संसो फिकर आजकल भारी करथे डोडो भाई ह, देखे हंव गली मोहल्ला म बइठय तको नहीं। बस, बस बेटा, तें ह जान डरेस रे बेटा, मोर मुंह बात ला छीन डरेस रे। काय काय सोचत हे, ओकर मन में आवत हे, कुछ समझ नइ आवत डोडो के। काय संसो फिकर करत हे बेटा 32, जा तो सरपंच घर जात हंव, पेपर धर के आवेदन लिखहूं कहिके हवय। मोला थोकन गुड़गुड़ लागथे बेटा ओकर बर रे, कहीं जात हंव कहिके खेत खार कोती फांसी लगा के मत मर जाय। कहीं मर मुराय मत जाय मोर डोडो बेटा ह कहिके आ रेहेंव बेटा, जा तो ओकर पिछलग्गे जान बेटा, बहुत संसो करत हे, मोला तो ओकर बर चिंता लगत बेटा, एक कनी के एकर एक मन नइ लगत, महूं जांव ओकर साथ, लेकिन काहीं करय मत दिखा रे बेटा, जा तें हरे, तें ओकर दोस्त हस, यार हस, फ्रेंड हस, बचपन के साथ खेले कूदे हव तें मन ह बेटा। ले ना ठीक हे काकी, मैं जात हंव, तें चिंता मत कर, तें ह चुप रह, अउ तें ह जा घर चुपचाप मस्त, मैं ह डोडो भाई कइसे मोर राहत ला राह काकी, तें चिंता करत हस, तें ह एक कनी चिंता मत कर, कइसे करत डोडो भाई ह, मैं ह ओला जाके ना थोड़ा से समझावत हंव। मोर डोडो भाई हे ना, बहुत होशियार हे वो, हिम्मत वाला हे, बहुत अंदर से स्ट्रांग हे, जाने वो कका दाई, तें एकर बर बेफिकर रह, बहुत संसो फिकर करथस तें ह, जान रे डोडो बर। काबर नइ करबे गा, घर के एके झन कमिया बेटा ए, तेकर बर तो करेच ले लगही रे भाई। बने कहत हस काकी, मोर राहत ला तें चिंता मत कर काकी, मैं अभी तुरंत जात हंव ओकर पिछलग्गे। ले जा, जा बेटा, महूं एदे घर बर जात हंव रे, घर सुन्ना हवय, नाती मन ह खेलत हवय, वइसने मैं चुप करा के आए हंव रे। ले ठीक हे काकी, मैं ह ना डोडो भाई के पीछे पीछे जात हंव, तें ह चिंता फिकर मत कर, जाने तें चुपचाप जा, कहाँ जात हवय, कहाँ आवत हवय डोडो भाई ह, मैं ह पता लगात हंव, ठीक हे। हमन ह तोरे पास आते रहेन भाई डोडो, अतेक बेरा हो गे, 9-10 बज गे। काय भाई संझ के रहे काम करबे ना, तब मजा आ जाथे भाई। जानत हन भाई, बादर ह लोर लोर करत हे, कभी भी पानी गिर दिही, एक सरवत पानी गिर दे भाई, तोर करपा ल टारबो यार, बोझा ल बांध देबो। जानत हन डोडो भाई, इंसान के बिगाड़े ना भाई डोडो बना सकथन भाई, लेकिन ना भगवान के बिगाड़े ला नइ बना सकन भाई रे। तें संसो झन कर मोर भाई डोडो, तोर बर ना ये जान हाजिर हे मोर भाई डोडो। तें केहे रेहेस ना करपा टारे ल जाबो कहिके, चल कोई बात नहीं ना भाई, अभी नया नया विधायक तको बने हे भाई, तेकरो पास चल देबो समस्या लेके कि हमर खेत में अतना नुकसान होए, धान ह पूरा बुड़ गे, जरई आगे के जाबो ना भाई, कुछ तो रास्ता निकालही भाई डोडो। एक नंबर बात बोलिस गा मोर 32 भाई ह, सही कहत भाई डोडो, तें ह संसो वंसो झन कर, भले का कहिथे कूट मींज दे दामना धर रेहेन त का हो गे गा, तोर तो सहयोग करबो मोर भाई, कइसे करबे? ले बता, जाए बर अभी जात हवन, त दारू वारू पियाबे कि नइ पियाबे बता भाई, फोकट फोकट में मजा नइ आवे भाई, जुच्छा जुच्छा में राम राम जपना, पराए माल अपना, अइसने वाला मजा नइ आवे, कइसे भाई 32? थोड़ा बहुत खर्चा करे लागे भाई बर डोडो। तें ह डोडो भाई, संगवारी मन ला खुश रखे नइ जानस यार, तेकर सेती मजा तको नइ आवे। तें परसों केहे रेहेस ना दारू अउ मुर्गा के पार्टी रखहूं भाई, मोर धान मिजाही त कहिके, तोर धान तको मिजा गे, अउ बाचे रिहिस ना ते धान देखे भगवान देखे। मन बर दारू मुर्गा ले बर मोर करपा पूरा बुड़ गे भाई, का करबे? जाके एक बार तो चलो देखा यार, तब विश्वास करहूं कि डोडो भाई किहिस हवय सही किहिस हे कि लबारी कहत हवय कहिके। खर्चा का तोर बर दारू का तोर साले ड्राम में नहा दूहूं। नहीं, नहीं, सूखा सूखा मजा नइ आवे यार, थोड़ा बहुत रुमझुम रुमझुम ये मौसम में थोड़ा से लिटिल पैग मार लेबो ना डोडो भाई, त काम ह जोरदार बनही यार। का वो गऊ तेकर दई कहत हंव, तोर पूरा करपा 1 घंटा लगही ना, ते आधा घंटा पूरा सफाया कर देबो। जाने, तें ह थोड़ा बहुत खर्चा करना यार, तें करबे। ए मन ह इसने कहिथा भाई, माँ कसम यार, का दुख ला मैं ह रोवत हंव, मैं जानहूं भाई, थोड़किन एक कनिक बस अउ का कहिथे बिहान कर देतिस त का हो जातिस, हे भगवान, तोर का मानत नइ हे गा, गुद गुद ला पानी गिरत गा, झोरोर झोरोर, हवा धुक धुक के, कपकपासी तक लागे ल धर लिस भाई, कइसे जाबो वो बोझा डोहारे बर, अइसे लागत करपा टारे बर। चला भाई, ते मन ह रहू ना त जल्दी हो जाही मोर काम ह सरकही तक यार, गऊ तेकर दई कहात हंव भाई, कब दुख ला गोठियावां मोर भाई हो। चला यार, करपा ल टारे लग दो भाई। हाँ, हाँ, चल ना भाई डोडो, हमन तो ओकरेच बर आते छन गा, ते हा टेंशन मत ले भाई, हमन ह जाबो यार, कइसे बात करथन ना, ते का। ले चला संगवारी हो, उइती ना तुहार मन बर एक दो पौवा ले दूं यार, गऊ तेकर दई, उइती पीबो खाबो मस्त, चलो भाई। ते मन ह अम्मा मन ला तुहार बता के आए हो कि नहीं आए हो गा, हैं? तुहार मन के बाई ल बताए कि नहीं बताए, नहीं तुला चाय चाय दिही ना तो फेर साथ भाग जी तुहार मन के भाई। ते ह ओकर बर बेफिकर रह भाई, हमर घर के डौकी साले हम बिहा के लाए हन ओला, ओ हमन ला काम तियारही गा, हैं? हम ला के देबो तब ओ रांधही तब हमन ह खाबो, जान डरे भाई। अइसे बात मत कर भाई, हमन ह शेर बर सवा शेर हन, जान डरे। हाँ, हाँ, अइसे लागे ते मन पूरा शेर ला जिंदा खा दूं, अइसे लागे भाई, का दुख ला गोठियाव तुहार मन के यार। साले मन एक ठन संगवारी काम ला नहीं कर सकत हे, अउ दुनिया भर ला बात करथे लंबा चौड़ा, देखत हव गा, हैं? चला भाई, मोर पानी पूरा करपा ह डूब गे यार, चला निकाल दूं पानी से, चला भाई, चला। कइसे करहां भगवान, मोर दू झन बछरू हवय, तेला कइसे पोसूं? ते ह त मोर बिगाड़ दे हस भगवान, मोरे नहीं, सब भाई मन के ते ह बिगाड़ बना दे हस भगवान। पानी गिरा के पूरा खेत में चोरो बोरो हो गे भगवान। कइसे कहंव रे, कति जांव, कति खांव, कति निकलंव, अइसे हो गे हवय भगवान। का दुख ला गोठियावं गा, अइसे लागथे साले ला कि जहर खा के फांसी लगा के मर जावं, अइसे लागथे यार। लेकिन काय करबे, मोर बाई हवय, दू झन बछरू हवय, मोर लइका हवय, तेन देखत हे, मोर दाई ददा हवय गा, बुढ़त काल में मोला पोसही मोर बेटा कहिके आसा म हवय गा। कइसे मर जाहूं मैं हूं गा, बेवकूफ आदमी बन जाहूं। चार झन देखही तेनो मन कही, देखत हस गा, ये दाई ददा के पोसे के डर में, अपन लोग लइका के पोसे के डर में, अपन बाई पोसे के डर में मर गे, देखत हस, ये कही चार झन तक हाँसही, मोर दाई ददा मन तना नना होही। कोन ह हमला निकाल सकथे? काकर में अतेक हिम्मत हे? जब मन लगही तब पइसा ल देबो। कर्जादार ह थोड़े निकाल दिही हमर घर ला, खेत खार ला बेच दिही। कमा कमा के देबो साले ला, जियत भर ले। लेकिन काय करबे गा, कर्जा ले हस तेन तो देच ला लगही, छूटे लगही। अब वो तो धाव आही, धाव जाही यार, गांव में बेइज्जती बरोबर तक लागथे, काय करबे? हे भगवान, कइसे करंव, संसो हो गे हवय। ए खात हंव तो बरोबर निगलत तक नइ बनत गा, पचत भी नइ, अइसे लागत का दुख ला गोठियावं। ए टूरा, मोर बेटा ह डोडो ह कइसे चुपे चुप हवय? चार दिन ल होगे देखत हंव, ना ढंग से खाथे, ना सोवथे, ना पियथे, ना ढंग से बात करथे। लोग लइका मन से का कइसे करत हे? ए ह चिंता म डूब गे अइसे लागथे। हे भगवान, कहीं कर मत लेवय मोर ददा। ए ह पूरा मोर खेत ह पानी म डूब गे, धान ह पूरा डूब गे हे। करपा टारत नइ बनत हे के इही संसो में ह चुपे चुप हवय टूरा ह, कहीं करे मत ददा। ए, कइसे करथस मोर बेटा डोडो? आंय, तेहा चुपचाप हवस, कइसे एकदम रे रोए असन करत हस, तोर मुंह कान दिखत हवे उसवा उसवा। आंय, बने सोवत नइ हस, खात पियत नइ हस, बहुत दिनों लड़ाई झगड़ा हो गे का रे? आंय, महायुद्ध छूट गे का, महाभारत छूट गे का घर में? हाँ, अम्मा, तेहरा जो होते हैं। नहीं दाई, अइसे बात नो हे वो, कुछु नो हे वो। तुही मन ला तो देख के मस्त हाँसथंव मुस्कुराथंव दाई, कइसे गोठियाथस तहूँ ह दाई या मोर अम्मा वो। नहीं, नहीं वो, तुहार मन से मैं कइसे एकदम वो मया पीरित के बंधाए हवय डोरी दाई, तहूँ कइसे कहिथस वो कि थोड़ा से संसो फिकर हो गे दाई, काय करहूँ? ये दे सरपंच जगह जाहूँ, जाथंव, ये दे का कहिथे कागज ला धर के आवेदन बना दिही, बहुत पन पानी उनी गिर गे हवय, त खेत ह भर गे हे, बोझा उझा बांधत नइ बनत हे, पूरा धान नुकसान हो गे कहिके आवेदन बनाए बर जाहूँ वो, ओकरे बर सोचत रहेंव दाई। मैं कहत रहेंव डोडो बेटा, तेहा दू दी बात बहू सन थोड़े कुछ होस रे, मइके वइके ले जइसे कि थोड़े कहा तोला रे, बता बेटा, कुछ संसो फिकर थोड़े करत हस रे? नहीं वो मोर दाई नहीं तो अम्मा नहीं तो तहूँ हन लगे रहिथस एकदम निपोरगी गतर के। देखत हस गा कइसे कइसे कहिके गोठियावत रहिथस मोर दाई नहीं तो। ये दे जात हंव वो सरपंच जगह वो। ले जा बेटा, संसो फिकर मत करबे मोर राजा डोडो बेटा, ते कुछु संसो फिकर मत करबे, लागा बोड़ी के चिंता मत कर बेटा, जियत भर ले जांगर चलत भर ले का कहिथे जरूर छुटाही, ते टेंशन मत ले बेटा। ले जा फट जा बेटा, सुध लगा के बने। हाँ, हाँ, अम्मा, मैं जात हूँ। जा बेटा। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमर ये छोटे से प्रयास वीडियो हा कइसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताहू। अउ नया नया संगवारी मन वीडियो ल देखत हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो। अब ना कोई, अब ना।